जगन्नाथ मद्गुरु श्री जगद्गुरु महात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति पूजामूलं गुरुर्पदं मंत्रमूलं गुरुर्वाक्यं मुक्तिमूलं गुरुर्पदम्। ओम नमो ब्रह्मादिभ्यो ब्रह्म विद्या संप्रदाय कर्तृभ्यो वंश ऋषिभ्यो महाभ्यो नमो गुरुभ्यः। सर्वोपरिज्ञानमयस्मि अहं फलाकरहिता श्री ओंकार सिद्धांतं ब्रह्म विद्योपदेशं श्रीमन्नारायणं सूर्यं सद्गुरुभ्यो नमो नमः। याज्ञवल्क्यजनकं कृष्णमजुगुणसंयुक्तं युद्धवञ्चनमन्नमः श्रीधर स्वामी दीक्षितं ब्रह्मणोर्यब्रह्मं सद्गुरुभ्यो नमो नमः। राम सीताराम भागवत कृष्ण योगिनां वीलुकान लक्षणार्यं शंकरार्यं सद्गुरुभ्यो नमो नमः। विद्याचार्यं रामलिंगाख्यं सच्चिदानंद सायनार्यं कमलसानंद मोद कृष्णयार्यं गुरुं भजे। अस्मद्गुरु समारंभं कृष्ण सान्निध्यमध्यमं श्री महाविष्णुपर्यन्तं वन्दे गुरु परंपरं। ध्यानं भावाहनं सिंहासनं वाद्यं तदैव च आर्जम् आचमनीयं च स्नानं पञ्चामृतैः सह शुद्धोदकं वस्त्रयुग्मं यज्ञसूत्रं विभूषणं विलेपनम् अक्षतलं च पुष्पं स्वर्णनिर्मितं धूपदीपं च नैवेद्यं पानीयं फलमेव च ताम्बूलं दक्षिणार्घ्यं मन्त्रपुष्पं प्रदक्षिणं नमस्कारं देशिकेन्द्राय मया तुभ्यं निवेदयेत् कृपया गृह्यतां स्वाहा। मया नित्यं न चिन्तया लघुपूजा विधिं भागवत कृष्णाद्विजन्मना रचितं स्तोत्रवस्त्रूणां विधं मोक्षाकरं प्रदम्। जय सद्गुरुनाथ महाराज जय। निर्विकाराय सकलनित्यमुक्तिदायकाय निर्गुणाय निर्मलाय नित्यमङ्गलं। जय सगुण निर्गुण रहिताय संकल्पवर्जिताय सर्वसाक्षिजीतुनको सत्यमङ्गलं। जय सत्चित्तु समचिपाय शत्रु संहारणाय वत्तिलेनि दीपमुनिचित्तु मङ्गलं। శ్రేష్టలన్నీ ఒడిగిపోయి సిరిచెదేమి లేకపోయి చరణమాంబమనుతు మేలు చేరే మంగళం। పరిపూర్ణాయ సకల భవ్య దివ్య రూపాయ పరశురామాయ సీతారామ మంగళం। జయ నిర్వికారాయ సకల నిత్య ముక్తిదాయకాయ నిర్గుణాయ నిర్మలాయ నిత్య మంగళం। మంగళం శ్రీ గురుదేవాయ మహనీయ గుణామణే సర్వలోకశరణ్యాయ సాధురూపాయ మంగళం। जय सद्गुरुनाथ महाराज की जय। सच्चिदानंद सायनार्य प्रभु महाराज की जय। समस्तानंद मोद कृष्णयार्य प्रभु महाराज की जय। अनंत कोटि साधु मंडली की जय। सर्व गुरु महाराज लघु जय। भक्त मंडली की जय। सद्गुरु चरणम भवभयहरणम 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 शिवराम चरणम भवभयहरणम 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 भवभयहरणम